परिवार, मानस परिवार, ग्राम चितम खार समर्पित है। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की जय। जय श्री राम। सभी के हाथों में उठना चाहिए आवाज, ताली। जय जय श्री राम। बोले राजा रामचंद्र की। हरिओम। जय श्री राम। भारत माता की जय हो। हरि बोल। बोल खल्लारी मैया की जय हो। क्या बात है। क्या बात है। अरे! बहुत बढ़िया, बढ़िया। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। अनंत बलवंत श्री हनुमंत लला महाराज की जय हो। श्री राम शरणारविंद चंचलिक भगवत भूषण कलि पावन अवतार गोस्वामी तुलसीदास जी महाराज के जय हो। पटेवा कोतवाल हांका पारे हे का वो? हैं? पटेवा कोतवाल हांका पारे हे, जय झन कहू कहिके। अरे आज आखिरी दिन हे, आखिरी दिन हे, तब तो जय एको झन कही, धोखा म कहि पारो। हैं? अउ चकचक ले नावा ल पहिर के आहो, जानी मानी मड़ई जात हन के सही। हव। गा मड़ई मेला जाथे तब नावा ल पहिर के आथे। देखो दाई, जबरदस्ती नहीं हे, जेकर मन में आही ते कहू ददा। अइसे हम जब कोनो जबरदस्ती कराए बर नहीं आए हन, मन में जम जही अगर हाँ कहे के लइक हे, तो बराबर अपन डहर ले कहू। हव, सरपंचिन दाई। अब्बड़ जुवार ले हमन ह एती ओती करे हन, मूलभूत के 5-10 हजार भेजबे। नहीं, जादा नहीं, एको ट्रिप रेती के भेजबे कहात हंव, ताकि एती ये ऊर्जा बाढ़े। हव। आप सबो झन ला मंचित मानस परिवार, श्री राम दरबार मानस मंडली, चीतमखार, कोलदा, खल्लारी, जिला महासमुंद के डहर ले। अइसे तुम सबो झन अपन अपन मोबाइल में देखे हो, पूरा भारत भर चलत हे वीडियो ह। हव, पूरा छत्तीसगढ़ नहीं कका, पूरा भारत भर चलत हे। अउ भारत नहीं, अब तो विदेश में चलत हे, यूएसए में कार्यक्रम चलत हे। दूरदर्शन पटेवा ले सीधा लाइव प्रसारण होय बर जात हे आज। दूरदर्शन पटेवा ले सीधा लाइव प्रसारण होय बर जात हे। आवव, आवव हम भगवान श्री सीताराम जी के दिव्य कथा में आनंद लेबो। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। अइसे 1 घंटा के समय रहिस हे, 1 घंटा में के त आधा घंटा हा वो खदर मसर में सिरा गे हे। मैं लबारी नहीं मारत हँव कका। हाँ, कर्री वाला गुरुजी निवेदन करहूँ मैं, आधा घंटा मोर खदर मसर में सिरा गे। आओ, धुआं। आधा घंटा बाँचे हे, आधा घंटा यात्रा कराबे मोला, एकर बाद मंच से बिदा देबे, ताकि आगामी मंच जा सकूँ। बोल सीताराम भगवान की जय हो। रावण किहिस कोन ला? अंगद ला। दू बेर संदेश भेजे भगवान हा, एक बेर साधु ल भेजिस कोन ला? हनुमान जी महाराज ला। निवेदन करो दाई, लंका कांड। पहिली कोन ला भेजिस? हनुमान जी महाराज ला। तो हनुमान जी महाराज, ओकर आँखी म का दिखे रावण ह त स्वामी कहाय रावण ल गा। हव, सही त आय कका, चश्मा वाला कका। रावण ला स्वामी कहाय कोन ह? हनुमान जी महाराज ह। हाँ। रावण ला प्रभु कहे। हव। का करों प्रभु, भूख लागिस त खा पारेंव किहिस। का करबे स्वामी, अपन आप ला बचाए बर करे लागथे किहिस, लेकिन एकर बाद भेजे त सिपाही ल भेजे। हाँ। निवेदन करूं भाई, राम कथा सुनइया मन ला, शस्त्र अउ शास्त्र में एक ठन डांड़ भर के फरक हे। गुरुजी ल पूछ ले, वो डांड़ी ल हेरबे तहाँ शस्त्र हो जाथे, वो डांड़ी ल लगाबे तहाँ शास्त्र हो जाथे। हाँ। दूनों प्रकार के समझाए बर भेजे गए भगवान राम। आवव, अंगद ल भेजिस त कइसे किहिस? अरे बंदर गजोदर। हाँ। अरे दसकंधर किहिस। ईंट के जवाब पत्थर से। हाँ। अरे तोर ददा ल मार दिस तेकर ते संग में लगे हस, ते कुल के घालक अस किहिस। हाँ। अंगद कथे, हम कुल घालक, कुल करक प्रसंग। हाँ। मैं का कुल के घालक, कुल के घालक ते हरस किहिस। अरे अतेक जर बाम्हन अस ते हा, एक झन पराई वाले के लौटा के ले आने, कइसना बाम्हन अस ते हरस किहिस। अउ समझाए बर एकर सेती भेजे हे, का करही भगवान ह? जा त बाबू, तोर फूल ददा ए रे, हो सकथे कोनो तोर द्वारा मान जाही त मान जाही। एकर सेती आवव, आप ला प्रसंग में ले चलहूं, समय बहुत कम हे। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। अरे जय जय गणेश हरि ले कलेश, अरे काट ये जीवन के कलेशा। अरे जय जय गणेश हरि ले कलेश, अरे काट ये जीवन के कलेशा। दाई तोर पर्वतिया रे गजा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हरि ले कलेश, जय जय गणेश हरि ले कलेश, काट जीवन के। दाई तोर पर्वतिया रे गजा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। ये हरि। भादो चौथ अंजोरी निर्मल मूर्ति ल तोर बइठार के। मूर्ति ल तोर बइठार के, मूर्ति ल तोर बइठार के। मनौती मनाथे गा तोला दुनिया हाथ पसार के। दुनिया हाथ पसार के, दुनिया हाथ पसार के। अरे चरण में ते हाथ रे तोला। ये हरे। चरण में चढ़ाथे गा तोला। अरे लड्डू अउ खीर कलेवा। अरे जय जय गणेश देवा। जय जय गणेश हरि ले कलेश, काट जीवन के कलेशा। जय जय गणेश हरि ले कलेश, काट जीवन के कलेशा। दाई तोर पर्वतिया रे गजा महादेवा। जय जय गणेश देवा। देवा। हरि बोल। बचा दे दयालु काबर एक ठन दांत ह खड़िया हे। एक ठन दांत ह खड़िया हे, एक ठन दांत ह खड़िया हे। एक मुड़ी तोर हाथी बरोबर, तब भवन तोर बढ़िया हे। तब भवन तोर बढ़िया हे, तब भवन तोर बढ़िया हे। अरे मोर ये अंधियार जीवन ला, जय हो। ये अंधियार जीवन ला, अरे तू जगमग कर देवा। अरे जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेश। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेश। ताहि तोर बरबतिया रे, सदा महादेवा। जय जय गणेश देवा। जय जय गणेश देवा। हम कुल घालक सत्य तुम, कुल पालक दस शीश। नयन दान तब बीस। शिव बिरंची सुर मुनि समुदाय। चाहत जासु चरण सेवकाई। दास दूत होई हम कुल तोरा। मोर ये अंधियार जीवन ला, ये अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। अरे जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेश। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेश। ताहि तोर बरबतिया रे, महादेवा। जय जय गणेश देवा। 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 बोल गजानन स्वामी महाराज की जय हो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। चलो सबले पहिली अपन अपन दई ददा अउ अपन अपन गुरु के ध्यान लगाओ। चलो। चलो सब्बो झन अपन अपन दूनों हाथ ला जोड़ लो अउ आँखी ला मूंद लो। चलो जी। चलो जी, हैं। ध्यान मूलम गुरु मूर्ति, पूजा मूलम गुरु चरणम, मंत्र मूलम गुरु वाक्यम, मोक्ष मूलम गुरु कृपा। गुरु कृपा। चलो दुर्गा मैया ध्यान लगा। ओम सर्व मंगल्य मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। साधिके। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। नमो नमोस्तुते। राम नाम गातेच रहव। अरे गातेच रहव। अउ ये मन में राखो धीर। अरे कारज ल उही सुधारही, कृपा सिंधु रघुवीर। कृपा सिंधु रघुवीर। कृपा सिंधु रघुवीर। कृपा सिंधु रघुवीर। राम नाम को गाइए। अरे जो मंगल दातार, लखन जानकी सहित नित सुमिरो पवन कुमार। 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 बोल लखन सिया रामचंद्र की जय। सुना भैया। वाह भाई। ये पटेवा के दाई ददा मन अइसे। सबो झन माई पिल्ला। अच्छा। चमचम ले बइठे हे अउ भगवान के कथा ला चित्त लगा के सुनत हे। कइसे सुनत हे? चित्त लगा के सुनत हे। सुनत हे दादा। सरपंच तक बइठ के सुनत हे रे। हमर सौभाग्य। हव। पूरा गांव भर एक तनी, गांव के प्रथम नागरिक आदरणीय मोर दाई। हव। हाँ, हमर सरपंच दाई भी एक झन बइठे ना। अरे पटेवा भर एक दहन ते सरपंच एक दहन। हाँ, दगा। लेकिन पाँव परत हों दाई, सबले पहिली ये पाँव परे होही। काकी, तोरो वोटर लिस्ट म नाम हे दाई। एकन देख ले रबे, मैं ठाढ़े हों, अतका दिन ले बइठ गे रहेंव कहिके। ना, ये दतकीच कन करे हे, तेमे देख मन, वा कुर्सी दे हे ओला अलग से। हव। हाँ, 5 साल ले अभी दिया बाती धरे बर हे। हाँ, ये बिल्कुल बरकरार रहय बड़ दाई। या अगले पंचवर्ष में तिही जीतबे, भगवान के समझदारी देखबे रहिथे। लेकिन हमर घर झंग-झंगहा लुगरा दे हे, तइसने झन भेजबे। भगवान कसम, वो खूंटी में टांग दे हे, आज नइ पहिरे हे। वो दिल्ली मद्रास में एक मई दिखथे। बोल सीताराम भगवान की जय। वाह भैया। वाह भाई। भगवान के पावन कथा लंका कांड। हाँ। अउ लंका कांड में का होत हे जी? हाँ। लंका उल्टा कर देबे ना, काल के डंका। काल के डंका बजने वाला हे। हाँ। अउ काल के डंका लंकेच में नइ बजे। का जी? हमरो ऊपर बजही। बजही। काल तो सब करा आही ना, लेकिन वाह भैया, वाह भाई। मरे मरे के अलग अलग रास्ता हे। हाँ। अलग अलग रास्ता हे। वाह भैया। हाँ। कथे आया है वो जाएगा, राजा रंक फकीर, अउ कोई चले रथ पालकी, अउ कोई बांध चले जंजीर। जिसने ते कर्म करबे ना, उसने तोला फल मिलही, मिलही। मिलही। वाह भैया। हाँ। भगवान के पावन कथा लंका कांड में हनुमान जी महाराज आके चल दिस। हाँ। अब ये तनी अंगद के पारी आगे, अंगद। हाँ। जेकर मन ह गदगद रथे कामे, भगवान के चरण कमल में। हाँ। जेकर मन भगवान के चरण कमल में गदगद रथे, ओकर नाम हे अंगद। बोलो अंगद जी महाराज की जय। रावण हा अंगद ल किहिस, "वाह रे बेटा अंगद, हाँ। तोर ददा ला मार दिस, तब ले ते ओकरे पक्ष म चल दे। अइसे? अब ते हा कइसे सोच के चल दे, तोला तो ओकर विरोध करना चाही। हाँ। लेकिन ते कुल के नाश करने वाला बेटा अस। हाँ, तोर ददा ल मार दिस, कोन हा? ओ राम हा। हाँ। तेकर ते आज सहयोग करत हस, ते कुल ल ते बोर दे," किहिस। अइसे? वाह भैया। वाह भाई। अंगद जी महाराज कथे, "मैं तो मोर ददा के कुल ल बोरे हों। हाँ ना। ते तो पूरा तोर पुरखा ल बोर दे।" उत्तम कुल पुलस्त कर नाती, अउ शिव बिरंची पूजे बहु भांति। गोस्वामी जी महाराज ला लिखना पड़े हे गुरुजी। हव। हाँ, आदरणीय मोर गुरुदेव, हव। गोस्वामी जी महाराज ला लिखना पड़िस कलम में। हव। हम कुल घालक सत्य तुम। हव। ध्यान चाहूँ आप सबके दाई। सब झन सुनो। ये प्रसंग में चलत हे। हव। हम कुल घालक सत्य तुम, तुम कुल घालक दस शीश। अंधव बधिर न असहि कही, नयन कान तव सेस। आँखी हे, तोर में के ठन आँखी हे? दू ठन। लेकिन तोर तो 20 ठन हे गा। हाँ। 10 ठन मुड़ में के ठन आँखी होइस? 20। एक ठन में दू तो 10 ठन में 20 होइस नहीं? हाँ। 10 ठन मुड़ में 20 ठन आँखी हे, अउ तोर 20 ठन भुजा हे। हावे। तब ले तोर अक्कल नी पुरिस। नहीं। ते मैं भगवान ला छोड़ के गलत रस्ता में रेंगत हस, जात के ब्राह्मण होके आज ते कुल ला नाश कर दे, नाश कर दे, नाश कर दे। राम कथा सुनइया मोर दाई ददा भाई बहिनी हो। हाँ। कैमरा दू ठन होथे। हाँ। ध्यान चाहूँ आप सबसे। वो दे। कैमरा दू ठन होथे, एक ठन कैमरा कति कर लगथे। अच्छा बेटी ल बिदा करत रही दई ददा मन, हाँ। आँखी में आंसू निकलत रथे, सुसक सुसक के रोत रही त कैमरा वाला जाही। ए डोकरी दाई, आप हल्का से मुस्कुराओ ना। टेनपा म देख मन लागथे। हाँ? बेटी ल बिदा करत हे रे चंडाल, ते का जानबे बेटी ल बिदा कइसना होथे तेला। तब वो कैमरा वाला कथे, ये में तोर भीतरी के नी आय दई, बाहिर ले हल्का से मुस्कुरा, भीतरी भीतरी रो। रो। एक ठन कैमरा, ठीक? होगे बर दाई? हाँ। एक ठन कैमरा कहाँ लगथे? अस्पताल में। हाँ। ये तीर कन हो एक्सीडेंट होगे हस ना, त उहाँ एक्सरे वाला लगथे। हाँ। ये ते तोर बाहिर डाहर नी दिखे, भीतरी वाला दिखथे। हाँ। ये बात ला कोन बताइस? अंगद जी महाराज किहिस। हाँ। अउ दूसरा कैमरा खराब हे किहिस। हाँ। सब कुछ ठीक हे बेटा, लेकिन तोर दिमाग सही हे, तोर दिल ठीक नहीं हे। एला अगर सुधार लेबे, तोर कुल नाश नहीं होई। हाँ। वाह भैया। वाह भाई। अंगद जी महाराज रावण ला किहिस, अरे बसंत आने से प्रकृति सुधर जाती है, बसंत आने से प्रकृति सुधर जाती है। अब परिवार में अच्छा संस्कार होता है ना, तो परिवार की संस्कृति सुधर जाती है। सियान मन कथे गा, जइसे जइसे घर दुआर अउ तइसे ओकर खरपा, जइसे जइसे माँ बाप अउ तइसे ओकर लइका। वाह भैया। हाँ। रावण कथे, अरे बेंदरा, तोला लंबा चौड़ा ज्ञान दे के जरूरत नहीं हे। नहीं हे। ये जतका संसार में बड़े बड़े देवी देवता हे, आगी पानी हवा धरती आकाश हे ना, सब झन मोला डर्राथे, डर्राथे, डर्राथे। भारी डर्राथे। सोच विचार के कहीं गोठिया, हवा पानी धरती सब तोर बस में हावे। हाँ, तोर सइघो तोर घर ह बरत रही त ओला कथे नहीं रे। ए पानी, ओ घर ह बरत हे मोर, ए कइसे धपोरे हस रे? ए कर गिर, अइसे नहीं कथे, तोर हाथ में रही ते। बड़ा भारी कथे तोर हाथ में हे। एक ठन काकरो हाथ में नहीं हे भाई। आओ। सब झन अपन अपन हाथ में घड़ी पहिने हो। आओ। निवेदन करहूं मैं, हाँ। जतका झन बहिनी बेटी वाला घलो, दाई वाला, दादा वाला घलो, सब झन अपन अपन हाथ में घड़ी पहिने हो। वो घड़ी तोर हाथ में हे? मिला के देखो ना, वो घड़ी तोर हाथ में हे? नहीं। वो 24 घंटा अपन हिसाब से किंदरत हे गा। आओ। वो तोर हाथ में नहीं हे, कैमरा वाला का। माँ कसम, यूट्यूब चलत का? उम चलाबे। जतका झन मोर वीडियो डाले हे बेटा, सब के सब लखपति हो गे, माँ कसम। हाँ। वो तो गन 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 भागथे रे रातों रात। नावा प्रसंग चलत हे, बरोबर डाल देबे। हाँ। 2 दिन नहीं लागे, करोड़पति हो जाबे। ईमानदारी बात, लेकिन कैमरा झन भुला, बिजनेस रहे रहे। हाँ। ठीक, बहुत सुंदर भाव। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। अंगद जी महाराज हाथ जोड़ के किहिस, फूल ददा, मैं तोला समझाए बर नहीं आए हंव। का? ते तो धरती के ब्राह्मण देवता अस, अब बड़े जनी राजा अस, मैं तोला समझाए बर नहीं आए हंव। मैं हा शांति दूत बन के आए हंव, अतके कहत हंव कि सीता मैया ल लेके भगवान ला दे दे, दे दे। दे दे। बोल राजा रामचंद्र भगवान की जय। जय हो। आदरणीय मोर धुमा वाला गुरु जी, इहाँ कापी कलम नहीं चले, लिखे वाला कथों गा, ताली बजाए में हमर पेट नहीं भरे दादा, मैं तुम्हर पाँव परत हंव माँ कसम। वो ताली बजाए में पेट नहीं भरे, हमर लोग लइका छोड़ के आए हन, वो ताली छोड़ दो, सब झन 5-5 रुपये लिखवाओ, कम से कम 80-90 हजार रुपये होय, पटेवा के नाम रही। हाँ। हाँ। वो चार पांच ठन कापी अउ भेजवा दो। माँ कसम, सब झन तो अपन अपन घर ले आए हो, धर धर के आए हो। हाँ, सब झन के महतारी बंधन ले 50-50 होथे। तब कहीं जाके कार्य होही। मैं वो ताली बजाहूँ त हमर लोग लइका मन भूख मर जाही। हम साफ बताथन, लोग लइका छोड़ के आए हन कका। बोल सीताराम भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। भगवान हा आज मोला समझाए बर नहीं भेजे, तोला मैं समझाए बर कइसे सकहूँ? नानुक लइका सियान ला थोरे समझाही। नहीं। मैं अतकी केहे बर आए हंव, वो सीता मैया लेके भगवान ला दे दे, दे दे। दे दे। अउ नइ देवस ना, त तें तो तें, तोर कुल परिवार नी बाँचो, नी बाँचो। नइ बाँचो। सननन बात ल रे, अंगद कहाँ नता गे। अरे सननन बात ल रे, अंगद कहाँ नता गे। रावण के 20 झन काने में सब जावन लागे। बोल अंगद जी महाराज की। जय हो। वाह भैया। वाह भाई। रावण कथे, अरे बेंदरा, वो कोन ए जानथस? कोन? जेला तें भगवान ए कहत हस ना, वो जंगल के कोल भील ए। मोर नजर में किहिस। हाँ। वो जंगल के कोल भील कती, जेमा लखे तीर कमान, टड़ंग टड़ंग लड़ंग लड़ंग। दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। वाह भैया। वाह भाई। ओला तें हा आदिवासी मत समझ। भगवान ला रावण हा आदिवासी ए, जंगल के कोल भील ए कहत हे। वाह भैया, अरे नीयत तुम्हारी अच्छी है तो तकदीर तुम्हारी दासी है, और कर्म तुम्हारा अच्छा है तो घर में मथुरा काशी है। वो भगवान ला रावण आदिवासी समझत हे, वो जान डारे कि भगवान ए कहिके, रहा तो अंगद का कही कहिके, उसने आदिवासी कहत हे भैया। वाह भैया, अंगद जी महाराज कथे ते भगवान के नाम ला ते ले लियस। ले ले। मैं भगवान के नाम ला याद करे हों ना, त भगवान ह मोला अइसे बल दिस, मैं लंका में आय त कुछ नहीं कर सकिस तोर राक्षस मन। बड़े बड़े राक्षस मन मोर बाल बांका नहीं कर सकिस। का सेती? जाको राखे साइयां मार सके न कोय, बाल न बांका कर सके, अउ जो जग बैरी होय। अंगद ह किहिस बड़ दाई। हाँ। मैं चार पांच ठा रावण सुने हों, तें कतना वाला रावण हस? हाँ। कति नंबर के रावण हस, तें बता तो ककिस। एक झन रावण ला सहस्त्र बाहु घोरवा गदहा घोड़ा म रहय तिहें खुसेर दे रिहिस कथे। हाँ। उहें रहय कथे एक ठन रावण। एक ठन रावण हा पता नहीं भाई वो कइसना करत रहिस, नहीं जानो, हमर सियान के खान खोरी में अइसे रिहिस कथे। पसीना ल पियत जाय। 6 महीना ले, भगवान कसम वो रोगी हाथ आते हैं। 6 महीना ले खान खोरी में। अइसे चपक दे रिहिस बाली। 6 महीना फेर खोजन ददा इहाँ। कौन सा ट्यूबवेल लगे रिहिस? काला पिए वो हा, कामे जिए 6 महीना ल कका। हाँ। 6 महीना चपक दे रिहिस खान खोरी में। हाँ, बाली खान खोरी में। अब फेर ते कते रावण तब बोले बेशरम हो गे। हाँ। तब ले अइसे करेगा। त वो रावण जी। हाँ। वाह भैया। वाह भाई। रावण किहिस मोर बल ल सब डर्राथे, मोर कर अतका बल हे, त मोर सामने में कोनो नी सके, नी सके। नहीं सके। तब अंगद जी महाराज किहिस। किहिस। अरे फोकट गंवा गे ये जिनगी। सही बात। आओ। अरे फोकट गंवा गे ये जिनगी। अरे फोकट गंवा गे ये जिनगी रे। फोकट गंवा गे। हाओ। सोझे गंवा डरे चंडाल। इहाँ काबर आए हन, कइसे करत हन, कहाँ मोला जाए बर हे, नी जाने। आदरणीय मोर गुरु ददा सन अब्बड़ दिन भेंट होए हे। ये गीत मोर गुरु ददा बर हे। अरे फोकट गंवा गे जिनगी रे भाई, करे बिना सत्संग रे हाय फोकट गंवा गे। फोकट गंवा गे जिनगी रे भाई, करे बिना सत्संग रे हाय फोकट गंवा गे। फोकट गंवा गे जिनगी, फोकट गंवा गे ये जिनगी, फोकट गंवा गे जिनगी रे, फोकट गंवा गे। फोकट गंवा गे ये जिनगी, फोकट गंवा गे जिनगी, फोकट गंवा गे जिनगी रे, फोकट गंवा गे। ये फोकट गंवा गे जिनगी रे भाई, करे बिना सत्संग रे हाय, फोकट गंवा गे। फोकट गंवा गे जिनगी रे भाई, करे बिना सत्संग रे हाय, फोकट गंवा गे। हरि बोल। क्या बात है? पूरा बीत गे रे भाई, फोकट गवा गे। फोकट गवा गे जिनगी रे भाई, तेरे बिना सत्संग रे हाय, फोकट गवा गे। फोकट गवा गे जिनगी रे भाई, तेरे बिना सत्संग रे हाय, फोकट गवा गे। बहुत सुंदर। आज बुढ़ापा कुकुर कति होगे रे, कुकुर कति होगे रे। आज बुढ़ापा कुकुर कति होगे रे, कुकुर कति होगे रे। दिया बुझा के सिसुक ले अंधियारी होगे रे भाई, फोकट गवा गे। दिया बुझा के सिसुक ले अंधियारी होगे रे भाई, फोकट गवा गे। ये फोकट गवा गे जिनगी रे भाई, तेरे बिना सत्संग रे हाय, फोकट गवा गे। फोकट गवा गे जिनगी रे भाई, तेरे बिना सत्संग रे हाय, फोकट गवा गे। ये फोकट गवा गे, ये फोकट गवा गे, ये फोकट गवा गे, ये फोकट गवा गे। ये बात ल अंगद रावण ल समझात हे मोर दादा। हाँ। फोकट गवा दे रे महाराज। जिंदगी ला। बोल सीताराम भगवान की जय हो। बिनु सत्संग न हरि कथा, अउ तेहि बिनु मोह न भाग, अउ मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग, लखन सिय रामचंद्र की जय। जब तक ले मोह शरीर के नी भागही, तब तक भगवान के चरण कमल में मन नी लगे, नी लगे, नहीं लगे। त रावण के शरीर में मोह हे, त भगवान ला नहीं पाए, नहीं पाए, नहीं पाए। आखिरी में किहिस, "अरे बेंदरा, अतका सुंदर सुंदर ते ज्ञान बतावत हस, ये तोर ज्ञान ला ना, जेकर बात ला मान के ते आय हस, उही दुनों झन तपस्वी मन ला समझावे।" अइसे? मोर बरोबर ज्ञानी संसार में कोनो नहीं हे, ते मोला मत समझा, अउ जादा समझाए कोशिश करबे ना, त तोर तिहां ले मार पीट के खेद देबो, खेद देबो, खेद देबो। अरे आज यहू दिन आगे रे किहिस रावण। हाँ? यहू दिन आगे रे, ये बेंदरा मन मोला समझाही। इसने दिन घलो देखे लागी। का? कहा हे कका? आओ। आओ, विचित्र दिन आगे रे दुनिया ला। काबर जम्हात हस वो बड़दई? मैं तोर पाँव परत हों दाई, ते घर चल दे। माँ कसम, ते घर चल दे। हमन कइसनो करके निपटाबो। अतका जुवार नहाक गे, ते कइसनो करके नहाकबे करही। आओ। ते घर चल दे दाई। हव। ते सुतथस ते खटिया घलो कहत होही, कइसे, कइसे आज हेल्ला लागथे रे? ये सामान मन कहाँ बुचक दिन? जा दाई घर जा ते। हव। नहीं ते, हव। हमन ला जम्हासी नहीं लागही रोगी नहीं तो। आगू में बइठे तो जम्हाथा त। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। अंगद जी महाराज कहिथे, मोर भगवान के प्रताप ला, शक्ति ल ते नी जानस। नहीं। अरे ओकर शक्ति नी जानस ना, त मैं बतात हूँ, ओकर नाम के शक्ति ल बतात हूँ। हाँ। राम नाम सुमिरत एक बारा, अउ उतरही नर भव सिंधु अपारा। अपारा। राम नाम के लेत ही सकल पाप कट जाए, अउ जइसे रवि के उदय से अंधकार मिट जाए। जो मम चरण सकटि सठ टारी, अउ फिरही राम सीता मय हारी। बोल सीताराम भगवान की जय। जय हो। नानकुन बात। हाँ। सरपंचिन दाई। ए बाबू, अरे कलम कापी, एती, एती मोर करा। सरपंचिन कर जा, 1000 लिखही पहिली। वो बहुत बेरा हो गे चुपचाप ठाढ़े। तुरंत आबे आई अउ नी दिही त मोला बताबे। इद्दे मूलभूत ला काट दूँ। देख दाई, निवेदन करहूँ अब, हाँसी मजाक अपन जगह में हे। एक कनी आदरणीय धुमा वाला गुरुजी, एक कनी पूछी भर में पा हे, कोन हे वो बिच्छी हे? आओ। एक कनी अइसे पूछी भर में पा हे, ते ह कभू पूछी ल खाल्हे करके नी रेंगे दाई। देख लो नी बिच्छी ल तुम। I am strong. कभू दिन पूछी ल खाल्हे दा करके नी रेंगे। जे एक कनी पाए हे तेहा। आदरणीय मोर सरपंचिन दाई निवेदन करहूं, अउ सबले ज्यादा जहर कामे रथे, सांप में रथे। हाँ। ये बात ह मोर नहीं होय, रामायणी जी महाराज के भाव हे, हाँ। राजेश्वरानंद महाराज जी के। जतका कन बतात हों ते मोर नहीं होय, ओकरे गा। हाँ। सुने बर मिलथे बाबा, कभू कभू सुनथों बाबा ला, त आप तीन ला फॉलो कर देथों। सही बात। सबले ज्यादा जहर कामे रथे, सांप में रथे, लेकिन सांप ह कभू अइसे करके नहीं रेंगे बरदाई, जब रेंगही त घिलर के रेंगथे। हाँ। ये बड़े होए के पहचान हे कका। हाँ। जे जतके ज्यादा बड़े होथे मोर बाप, ओतके ज्यादा नरम हो जाथे यार। हाँ। ओतके बड़े हो जाथे। नहीं तो लिख के देख लो आप, गणित के आखिरी अंक काय गुरु जानत हे? 9। 9 काय सबले बड़े, लेकिन ओकर सुन ना, ओकर पाव ल देख, 9। 9 जा भाई। हाँ। 9 जा रे। हाँ। सबले बड़े हस ते का होइस, लेकिन 9 जा। 9 जा। हाँ, हाँ। एके कनी हाथ ला जोरे रहिस, देखत हो, 5 साल ले सियानी करही। हाँ। एके कनी तइसे करके नवीं तक के छे। हाँ। इतना भाव हे। हाँ। निवेदन करहूं, मोर बड़े दाई जरूर खराब लगत हे, बहुत कटु सत्य। बराबर दाई, निवेदन हे, चार ठा टुकड़ी गे रिहिसे कोन ला, दाई खोजे बर, सब झन अपन अपन डहर ले किहिन, मैं अतका जा सकथों, अतका जा सकथों, लेकिन मोर हनुमान जी महाराज कभू नहीं किहिस अतका जा सकथों कहिके। हाँ। सबले छोटे रहिसे, उही खोज के आगे। ये मानस के सूत्र हे भाई, जतके छोटे बन के रह। आदरणीय मोर गुरु दादा, बहुत दिन मुलाकात हो हे, जतके छोटे बन के रबे गुरु भाई, काकरो बाप के अथॉरिटी नहीं तोला ऊपर डहर लेगे के। हाँ। काकरो बाप के अथॉरिटी नहीं, अपने डहर ले चढ़ जाबे। लेकिन यहू बात हे भाई, जतके आगे जाबे, ओतके तोर बर पाछू खींचे बर, टांग खींचे बर कोनो तो कम नहीं करे। ये मानस हे। हाँ। बोल सीताराम भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। अंगद जी महाराज किहिस, मोर भगवान के नाम के प्रताप ल मैं तोला बतात हों, सुन। वो भगवान के प्रताप हे ना, मोर पाँव में हे, मोर पाँव में। हाँ, भगवान के नाम के प्रताप मोर पाँव में हे, ये मोर पाँव ला आघू दान में मढ़ा देथों, चल। ये पाँव ला ते टार देबे ना, त भगवान राम ह लहुट के चल दिही अयोध्या, अउ सीता मैया ल मैं हार जाहूँ, हार जाहूँ, हार जाहूँ। अंगद जी महाराज का सेती किहिस? इतना सस्ता बात हे? हाँ। हाँ, कथे। अरे बेंदरा के जात अस ते, हाँ। हाँ। अउ तोर का बाप के आही जाही रे? हाँ। जानी मानी, हमर पोगरी के सही गोड़ ल मड़ा दे। हाँ। उपरहा में दावा करत हस, एला कोन ह उठा दिही, त मैं हार जाहूँ। हाँ। ई करन लहुट जाही। हाँ। दाई धरती किहिस, तोर का आही जाही रे किहिस। हो सकथे कनो एको झन आके परख ले उखान के फेंक दिन त। बेटी ह मोर ए। हाँ। कका, निवेदन करहूँ, बेटी मोर ए किहिस। तब अंगद जी महाराज के पाँव ला दुनिया का कका, दाई धरती चपक के राखे रहिस, तब कोनो नहीं उठाए सके भाई। हाँ। ये मानस के अंदर की बात है। सही बात, वाह भैया। हाँ। जेकर मन भगवान के ऊपर विश्वास हे ना, ओला कोनो कुछ नहीं कर सके, नहीं कर सके, नहीं सके। अंगद ला भगवान ऊपर विश्वास रिहिस कि मोर पाँव ला कोई टारे बर नी सके, नी सके, नहीं सके। अरे पंखों से नहीं, हौसलों में उड़ान होती है। अरे पंखों से नहीं, हौसलों में उड़ान होती है। अरे भगवान उसी को मिलती है जिसकी दिलों में जान होती है। मोर भगवान पर विश्वास हे, चल टार के देख, एला टार देबे ना, त जरूर मैं कहों तइसने हो जाही, हो जाही, हो जाही। जतका राक्षस मन ल किहिस रावण, अरे राक्षस हो, हाँ। ये बेंदरा के पाँव ला टारो रे, टारो किहिस। लेकिन कोनो माई के लाल हे, जे अंगद के पाँव ला टार सकही? नहीं। मेघनाथ घलो आके पाँव ला अइसे छुए के प्रयास करिस, लेकिन वहू हा कुछ नहीं कर सकिस, नहीं कर सकिस। नहीं सकिस। तब रावण खड़ा हो गे। अब मैं चल टार के बताहूँ किहिस, मैं टारी टारहूँ, देख लेबे किहिस। हाँ, अउ ते कहत हस ते बात हो जाही, होना चाही किहिस। अब रावण हा अंगद के पाँव ला टारे बर निहर गे, नव गे। दाई ददा हो। बोल सीताराम भगवान की जय। जय। नवा दिस अंगद हा रावण। अंगद जी महाराज, जइसने रावण उठिस, गोड़ ला उठा दिस। हाँ। निवेदन करहूँ गुरुदेव। अंगद जी महाराज किहिस, रावण, मैं पाँव परे के लइक नइ हों किहिस, पाँव पर नहीं तो ओकर पाँव पर। ओकर। केवल मैं झुकाए जानथों किहिस। बस ते झुक। इतना बड़े रावण जेला मैं खाल्हे म झुका देंव किहिस। हाँ। ये मानस का संदर्भ है। सही बात। अब आओ, आप हम राम कथा यात्रा करत रहेन। आप सबसे विदा लेके बेरा हे। आगामी मंच मोर हसदा नंबर 2 हे। हाँ। आप सबला प्रणाम करत, जे जे मन आए हो अभी दूरदर्शन पटेवा ले सीधा लाइव प्रसारण होत रहिसे। हाँ, दूरदर्शन पटेवा ले सीधा लाइव प्रसारण होत रहिसे, देखत रहे हो। अउ जे जे मन नी आए हो, ते मन अपन अपन घर में देख लो। हाँ। नेट ला चालू करके चितम खार लिख लुहू, चितम खार लिखन नी पाबे। अउ ये भलवा दिखही। हाँ। नहीं, जतका झन मोबाइल धरे हो, देख लो। हाँ। तुरंत पूरा भारत भर चलत हे वीडियो, हाँ। हाँ। तो आवो। आदरणीय गुरुजी, जस गीत चलथे धन कहीं हो जाथे। टार रे बाबा, नहीं गात हँव। अइसने गलो जलो करके निकल जाथे। हाँ। झुपई मना हे। तो आवो आप सबला व्यास पीठ ले। अरे सितारों को आंखों में महफूज रखना। रखना। सितारों को आंखों में महफूज रखना, बहुत समय तक रात ही रात होगी। होगी। मुसाफिर हो तुम भी, मुसाफिर हैं हम भी। अगर जिंदगी रही तो किसी न किसी मोड़ में फिर मुलाकात होगी। होगी। यही गोठ ल घिरिया दाई। न जाम याद रखना, न पैगाम याद रखना, न जाम याद रखना, न पैगाम याद रखना, जब तक ले जिंदगी रही मोर दई ददा हो, वो भगवान का नाम याद रखना। ये जय जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम, जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम, जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। बोल सीताराम भगवान की।